सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अंग्रेज के जमाना से चलल आ रहल कानून से आज मुक्ति भेटा जाए। देश भर में आज से 3 गो नया आपराधिक कानून लागू होए। महाराष्ट्र में बीजेपी शिवसेना और एनसीपी के साथे मिल के लड़त चुनाव। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मन के बात में कहलका कि माय के नाम पर एगो पेड़ आदमी जरूर लगाथन। दिल्ली में बिहार भवन के विस्तार जल्दीए कैल जाए, ई बात बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी कहलन कि बिहार में लगतरिये पुल गिर रहल है, लगा है में कोई तरह के साजिश है। विश्व मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल के 109वां वेबिनार में मगही के संविधान के 8वां अनुसूची में शामिल करे पर कैलक विचार, साथे साथे कवि गोष्ठी के भी आयोजन कैलक। महाराष्ट्र में पहाड़ी पानी के बहाव में बह गलन इक्के परिवार के 5 सदस्य। मथुरा में पानी टंकी गिरे से कैकन लोग ओकरा में दब गलन। 2 आदमी के मौत त 13 आदमी के घायल होवे के है खबर। रूस ऑस्ट्रेलिया के दौरा पर 9-10 जुलाई के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जा सकहत। ब्रिटेन के प्रधानमंत्री ऋषि सुनक स्वामी नारायण मंदिर में कैलन पूजा अर्चना, वहां चुनाव के समय चल रहा है। बाइडेन पर उम्मीदवारी छोड़े के दबाव अमेरिका में बनावल जा रहा है। कनाडा में कर्मचारी सभे के हड़ताल के चलते 400 उड़ान रद्द करे पड़ल। करंट लगे से गुरुआ प्रखंड के इटहरी गांव के किसान कौशर अंसारी के हो गए मौत। परैया के कजरी गांव से पुलिस अवैध बालू लदल ट्रैक्टर जब्त कैल। इलाज के लेके मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में मरीज और डॉक्टर के बीच होयल हाथापाई। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप जीतला के तुरंत बाद कोहली, रोहित शर्मा और रविंद्र जडेजा संन्यास के कैलन घोषणा। ये तीनों T20 अंतर्राष्ट्रीय मैच अब न खेलतन। यूरो कप में डेनमार्क के हरा के जर्मनी क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। उन्हें भारतीय महिला टीम के स्नेहा राणा दक्षिण अफ्रीका के 8 विकेट लेके ओकर कमर तोड़ देलन। दक्षिण अफ्रीका हार के कगार पर है खाड़। जहाँ तक मौसम के सवाल है, मानसून तो आयल, बाकी जहाँ तहाँ पानी बरसल, गर्मी अभियो है, गर्मी से बचथिन। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।